नमस्ते जी, अज्ज तुसेंगी अस लेई आए धनसर बाबे। आओ, तुसेंगी धनसर बाबा हुंदे दर्शन कराचै। धनसर बाबा हुंदा पवित्र देवस्थल रियासी थमां कटरे जाने दी सड़का लगभग 500 मीटर थल्लै आइयै धनसर ग्रां बिच ऐ। इस थाह्रै दे चबक्खियें बन्न-सबन्ने रुक्ख बूह्टे, पक्खरू पखेरू मन्नो इ'यां बझोंदे न कि सारे गा करदे होन ते नच्ची नच्ची कुद्दनियां पा करदे होन। ते ब्हार सोहै दी ब्हार ऐ ते स्यालै आह्ला लेखा इत्थै तुस दिक्खा दे होगो कि पानी छल छल कल कल करदा कि'यां बगा करदा ऐ। ते अस तुसेंगी इत्थूं दी जुड़ी दियां किश गल्लां बातां ऐसियां दसगे जेह्ड़ियां तुसें तुं'दे मनै च औङन दिक्खियै थाह्रा गी। ते अस तुसेंगी दसगे कि इस थाह्र उप्पर आइयै तुसें केह्ड़ी गल्लें दा चेचा ख्याल रक्खना ऐ। ते आओ, अग्गें चलचै अस ते तुसेंगी सनाचै ओह् गल्लां। ते कन्नै बाबा जी, तुसें करना केह् ऐ जी, साढ़े कन्नै खीर तक जुड़े रौह्ना। ते अस पुज्जी गे आं बाबा धनसर हुंदे बिल्कुल बिचली थाह्र च। ते तुस पढ़ी लैओ ते अग्गें चलो, फिर दर्शन करचै। लैओ जी, अस बाबा धनसर आई पुज्जे आं। तुस दिक्खी सकदे ओ कि किन्ने निक्के निक्के मोरे न इत्थै। जिंदे बारे च अस पुजारी होरें गी पुच्छगे। ओह् सामनै तुसेंगी उप्पर बाबा जी हुंदी पवित्र डब्ब लब्भा दी ऐ, जिसी झील आखो तुस। दिक्खो, पानी कि'यां छल छल बगा करदा ऐ बाबा जी हुंदा। लैओ जी, स्वर्ग दा नज़ारा तुस। भक्तजन नंदी महाराज गी अपनी मनो दी मनोकामना सनांदे न ते ओह् पूर्ण करदे न। एह् अस शंकर भगवान हुंदी गुफा जा दे आं। शिव जी भगवान है ना? जय हो। तुस बी करवाल बरादरी दे होंदे ओ? हां जी। चलो, जय शिव। एह् शिव भोले शंकर हुंदे दर्शन। एह् बाबा जी हुंदे दर्शन न इत्थै। ते तुस अपने मनै दी कामना, जेह्ड़ी अभिलाषा ऐ, तुस बाबा जी होरें गी मंगी सकदे ओ ते बाबा जी हुंदे इत्थै आइयै दर्शन करी सकदे ओ। जी, बाबा जी हुंदी झीला इक बारी फिर तुस दर्शन करी लैओ। जि'यां कि अंदर पुजारी होरें दस्सेआ हा कि अंदर दी जेह्की वीडियोग्राफी करना जां फोटो खिच्चना मना ऐ। ते इक तुसें में गल्ल दस्सां पता दी, जेह्ड़े तुस मोरे दिक्खा करदे ओ, जेह्ड़े काफी ज्यादा तदाद बिच न, एह् करवाल बरादरी दे जेह्ड़े बी कुसै बी घर जेह्का बड्डा पुत्तर होंदा, ओह्दे नांऽ दा इक मोहरा चढ़ाया जंदा, जि'यां कि मंदिर दे पुजारी होरें दस्सेआ। एह् दुद्ध चिट्टा पानी इस थाह्रा गी चार चन्न लांदा ऐ। ते इत्थूं दी जुड़ी दियां अस किश होर गल्लां बी तुसेंगी सनागे ते अग्गें बी लेई चलगे। ते एह् तुस दिक्खो नज़ारा बाबा जी हुंदा। ते बाबा जी होर सारें दी मनोकामना पूर्ण करदे न बाबा धनसर जी। ते जय हो बाबा धनसर जी, जय शिव शंकर, जय भोलेनाथ। ते इक बारी तुस धनसर बाबा हुंदी जय बोलो ते जुड़े र'वो साढ़े कन्नै।